न्यू कोनी मानना तू, हैं? न्यू कोनी मानना। तन्ने वो खुआ देगा के? कित जाओगी तू? हिम्मत कैसे होगी आपकी मेरे पे हाथ ठाण की? जद प्यार तै ना समझी ना, तो हाथ ठाणा पड़ा मन्ने। अब तुम्हें इसकी सजा मिलेगी, देख लेना। ये सजा दुआओगी तू, इब भी कोनी माननी। मैंने कहा ना, मेरा हाथ मत लगाओ। मैं न्यू कहूँ, तेरी आड़े तै पार ना पड़ी, उड़े जाके कितनी पार गेर लेगी तू? पड़ जाएगी मेरी पार। कड़े तै गेर लेगी? तू अपने आप गेर लूंगी मैं। ना, तू के सोचा है, कोर्ट कचहरी में की छुड़वा देगी? हाँ। अच्छी ढाला जाणै तू मन्ने, दूणी रगड़वा दूंगा उड़े, समझ गई? और तू भी जाणै है मन्ने, ठीक है, कम मैं भी ना हूँ। भर लेगी कोर्टां की फीस? भर लूंगी। तेरे घर का खर्चा तो मेरे तै चलाण लाग रही है तू, हैं? शर्म आवै तन्ने? घर नै मर ले, आड़े गाल में तमाशा ना दिखावे। तमाशा तू दिखा रहा है, मैं जा रही थी ना चुपचाप। भेजू तन्ने, चल। मेरे ना हाथ मत पकड़ो। सरक। छोड़ मन्ने। छोड़ दूंगा, छोड़ दूंगा। सरक। बैठ जा उरे नै। भाभी। हाँ। के करण लाग रही? किम्मे ना, वो एक बार घर नै बात करनी थी और फोन कोनी लागण लाग रहा था, मैसेज छोड़या, बता। क्या हो गया? अरे कुछ ना, वो मेरी भाभी की थोड़ी तबीयत खराब है, तो घरां बुलावैं थी, फिर मैं कहूँ थी, माँ, मैं ना आ सकती। मैं न्यू कहूँ था भाभी, उसका रोज का काम हो गया। अरे के तो उसने समझा ले ना, खामखा के फिर जूत बाजते फिरेंगे। के हो गया इबे? वो था के, इब का फिर 20,000 आपके घरां पहुंचा दिए। तो किमे ना किमे जरूरत होगी, दे दिए होंगे, कमावै है तो दे दे है, के बात होगी? वो आड़े न्यू कहा करो भई, जमाई भी तो बेटा ही हो है ना। भाभी, बात बेटा आली कोन्या, बात है हर बार का उड़े सांग हो रहा है कि ले कमाऊं उड़े पहुंचवा दे है। उनने भी छोरी का खाण की आदत हो रही है। देख, तन्ने एक बात बताऊं, ये मैं तो कहूंगी, तो न्यू कहेगी, अक या घणी शिक्षा देवै है म्हारे ताईं, तो इससे बढ़िया तो तू समझा ना प्यार तै। भाभी। और ना माँ नै कह दे, माँ समझा देगी। भाभी, जब मैं समझाऊंगा ना, तो दूसरी ढाल समझाऊंगा। वा हो रही है नकटी, प्यार तै कई बार समझा लिया हमने। देख अमित, लुगाई नै समझाया करै प्यार तै, our new कहा करै, शर्म हो तो आंख्यां में होया करै है। अब मारे पीटे तै तो नकटी और हो जाएगी। Our new भी न्यू कहा करै बड्डे स्याणे, अक लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया, इसा काम क्यों करे है? और जब बाबू नै बेरा पाट गया, वो एक लठ धरेगा और एक ठावेगा, तेरी हड्डियां तोड़ करेगा वो। तो भाभी, मैं करूँ तो करूँ के? मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। किम्मे ना कर, या ना समझै है तो तेरे सासरे चल्या जा, एक बार उन्हें बूझ तो ले, भाई थारे तकलीफ के है। हो सकै है उनके कोई इसी मजबूरी हो, भाई नो छोरा ना देता हो, थोड़े बहुत किमे खर्चा पाणी के तो सबने चाहिए हो है। तो भाभी, किमे साच्ची बोल के बता तो दे अक भाई या बात, मैं इस कारण पीसे पहुंचाण लाग रही हूँ। बेमतलब नै न्यू भी नहीं, अक भाई बूझ ले के नहीं, ले अर उड़े पहुंचा दे है। इब कड़ै है वा? नीचे है। ठीक सै, तू बात कर ले, मैं थारे भाई तै बात करूंगी। तू ना तो वो फोन कर देगा, और ना तो फिर माँ तै बात करूंगी, बल्कि माँ ही किमे करेगी। ठीक है? भाभी, कहूँ जाके समझ जाएगी तो। हाँ ठीक है, घणी चिंता ना करया कर, जा। ठीक। या भी बेरा नी के करी जावै है। और घर का लार सा इतना अच्छा थोड़ी ना हो है, ब्याह दी थ्या दी। राम जाणे। नहा तो ली, घाम लगा ली थोड़ी बहुत देर। माई। हाँ ये। नहा न्हू ली? ये नहाई तो थी, के था? किमे ना माँ, मैं न्यू कहूँ, उस छोटनी तै बात कर ले किमे। छोटनी तै बात कर ले? क्यां तै कर ल्यूँ बात, के हो गया? ओ था के माँ, ओ अमित के फिर उसने 20,000 रुपये काढ लिए और घरां पहुंचा दिए। आज वो फिर चिंगरया बैठा था। इसने न्यू तो बूझ ले, न्यू कह बेबे तेरे के जी में है। न्यू कहा कर, खेत ए बाड़ नै खाण लागी तो खेत कै दिन उभरेगा? अर पीर पहुंचाया तै कै दिन सहारा लगावेगी बेबे या? अर फेर उरे की तली कोनी बंधवाणी इसने। माँ, भाई समझां हाँ भाई, कोई मजबूरी है तो कम तै कम कह के मांग ले यार, फिर हर तीसरे दिन का काम हो गया, ये कोई बात थोड़ी ना है। या बात तो मनीता ठीक कह सै, अर ले करूंगी बेटी बात। यूं है, आप समझा दोगे तो फिर भी। आज न्यू अमित चिंग रहा था, न्यू कह था मैं इसे रैपटे मारूंगा, उसकै समझ में कोनी आवैगी। रैपटे मारया तो के सै, सांस उसने पहले कोनी आया, थप्पड़ का धन कोनी। और फिर एक की दो लाग्या करै माँ, बेरा ए सै, फिर अपणा वो कहा करैं चण्या का गैल फिर गुण पीसैगा, अपणे बरगे लपेटां में लिए जांगे। बात तो ठीक है बेटी, फिर उसको तो समझ में कोनी आंदी, उसको तो फतूर भरया सै ना, बस पीर ए पीर दिखै सै उसने, सासरा कोनी दिखदा। अक तेरी जिंदगी उरे तै कटेगी, ब्याह दी ठह दी, उनका ना ब्योंत सै तो उरे कह दे। के जरूरी सै ओड़ै जाणा? अर कै दिन ओड़ै पाळा बांधेगी उनका? उनका तो उन्ने तै चालैगा काम। देख ले माँ, एक बार समझा के सुथरी ढाळ, अर ना फेर खामखा नै इसा ए तो यो हो रह्या है सुख सुख की नै, अर नून ता हुआ। सुख सुख के कोनी, इसमें आग इतनी सै, अक किरड़िए की ढाळ भड़कावै सै यो। बता दिया। ना बोलैगा इतना, ना बोलैगा, अर बोलैगा जित पूरे तोलैगा यो। देख ले, मेरे बाबू तै बात कर लिए। बाबू तै के बात करनी सै बेटी, उसे तै सीधी बात करूंगी। अक तू बेटी चाहवै के सै? तम एक काम कर लियो। के? उसकी माँ धोरै फोन करके उससे तो बूझ ले, न्यू कहो थारे जी में के है, बसण दोगे के ना छोरी का? अर जब नुए करणा था, न्यू कहो इसे खातर ब्याही थी के या? बात तो ठीक कह सै बेटी। हैं? उन तै बात करोगे या फिर थम जा आओ एक बार? मेरे बाबू तो थम जा आओ माँ। ठीक कह सै बेटी, के तो जा आवां अर के फोन पर बात कर ल्यां, एक काम तो जरूर होगा। माँ, रिश्तेदारी का काम सै, फोनां पे बात कोनी बणै, थमनै जाके आणा पड़ेगा। बेटी, बात तो ठीक कह सै, अर जाके आवांगे, जाए तै काम चलेगा। न्यू कर, दो रोटी सेक दे, खा के चले जावांगे। ठीक सै माँ। और के, इतने तेरे बाबू तै बात करूँ हूँ मैं। ओहो, बात तो सही है कही सै, एक आधा तो घर में होणा ही चाहिए इसा। हाँ मम्मी, कोई दिक्कत नहीं है, आप टेंशन ना लो। अरे जब तक मैं बैठी सूं, आपने क्यां की भड़क लेने की जरूरत ना है। एक बात बताओ, मैंने कसर छोड़ी सै आप ती आज ती? बता के कमी छोड़ी है? क्या है ये? के बात? तू इस ढूंढ नै बसण देगी कि नहीं? मैंने के कसर छोड़ दी? मेरे फोन का हाथ लगाने की जरूरत ना है, ठीक है? के करे? ये ढूंढ नै बसण देगी कि नहीं तू? तो मन्ने के कर दिया? तू आड़े का ढोण लाग रही सारा, तू बिना बूझे सब किमे काढ के लेगी। अच्छा, के काढ के लेगी? क्यों? ये 20,000 रुपये कौन दिए तेरे काढ के? तो एक बात बता, मेरे माँ बाप ने भी तो जरूरत होगी क्यां की, उनने पाली पोसी कोनी हूँ मैं। बूझ के भी ले जा सके है, बार बार नहीं समझाऊंगा तेरे ती। अच्छा, एक तो मैं ढूंढ नै बसाण लग रही हूँ और ऊपर से बूझ के भी लूँ, क्यों मेरा कोई घर पे अधिकार नहीं है? नू घर पर रहेगी तू, तेरा भाई है ना घरां, वो कमा के क्यों देता ना? इब्बे बालक सै वो, और मैं बड्डी हूँ घर में, मन्ने जिम्मेदारी ठाणी पड़ेगी। अच्छा। हाँ। आड़े तो जिम्मेदारी ठाओगी। मेरी बात सुन, आज के बाद जो उन तै कोई कॉन्टैक्ट रख दिया ना, मेरे तै बुरा ना जानिए किसी नै। इब्बे वो पढ़न लाग रहा सै, वो बालक है, और मैं घर की बड़ी बेटी हूँ, मेरे फर्ज बणे हैं अपने माँ बाप के प्रति। ठीक सै? अच्छा, ठीक सै, छोड़ दूंगी अपने माँ बाप ने, पर ध्यान रखियो, आपने भी अपने माँ बाप छोड़ने पड़ेंगे। घणी नहीं बोले है। हाथ दिन लिमिट में चलाइयो, मेरा भी हाथ उठ सके है। और आपने इस बात का बेरा है, कानून लुगाइयां गेला कितना इंसाफ कर रहा है। सारे छते छते हांडोगे थाने में, कदे और धोखे मांडते हो। जाओ अपना काम कर लो जाके। दिमाग की बैंड बजा दी। आई चल के करणा ना धरणा। अरे ल्या दे ना परणा। इन्हें भाई एक काम बता दे, सांझ कर देगी। कितनी बार लगा दी? थ्यावस भी करया कर, एक बार मुंह तै काढ्या पीछे जके ना लेवे। अरे थ्यावस के कर ले, पंचायत में वार होण लाग रही है। सुन, बाहरली पंचायत ने तो पाछे देख लिए, जो घर में पंचायत हो रही सै उन देख ले एक बार। के बात होगी? बात के होगी, ये छोटनी बहू का के करां? ब्याहे तो न्यू थे अक सांस आवैगा, सांस क्यां नै, दूनी महाभारत छेड़ दी जा सै। अरे महाभारत क्यां की छेड़न लाग री सै? पैसे होवैं सैं छोरे धोरै अर अपणे पीहर भेज दे सै, कौन सी तुक की बात सै या? अच्छा। पहली भेजे, कोई बात नहीं, छोरे नै ना बताई। अरे मनीता बता के गई सै, अक माँ, वो अमित तन्नै बेरा ए सै उसका गुस्सा कितना सै, जब मार देगा तो फिर देख लिए कै मण का बीघा कटेगा। अरे तू क्यों खामखा बावली हो रही है? न्यू बता, उन बीर मर्दां का मामला है, उसने 20,000 रुपये भेज दिए, के दिक्कत आ गई? किमे जरूरत पड़ गई होगी पीहर में। जब अपणी छोरी हो अर वा पैसे भेजे तो के अच्छा लाग्या करे? न्यू कह्या करें सैं, छोरी के घर का तो पाणी भी ना पिया करें सैं। अर फिर रही बात पीस्यां की, पूछ के दे द्यो, कौन नाटै सै उसनै? पाछे तै काढ काढ के देवै, ये अच्छी बात ना सै। मैं तो न्यू कहूँ सूं, इनके घर नै चालां, जिद्दे बात बणेगी। तो किसी बात करण लाग रही सै, सारी हाण चक्कर में बड़ी रहेगी। न्यू बता दे, इनके घर नै चालांगे, पैसां की शिकायत करांगे, तन्नै बेरा है आजकल के परिवार किसे हो रहे। एक मिनट में आड़ै परिवार खिंडता हांडेगा, तलाक ताईं की नौबत आ जाएगी। अच्छा, बसाया बसाया घर सै, बसाया रहण दे। अरे छोटी मोटी चीज तो घरां में चाल लेंगी, न्यू बता हम कद ताईं याद कर लांगे। और रही बात पैसां की, तो तू बैठ के समझा दे, घर ताईं बात जाण की जरूरत ना पड़े। ओहो, थम तो इसी बात करो सो, जणू मन्नै समझाई ए ना सै। एक भी ना मानै, कानां तळै की टाळै सै सारी। मैं तो वा कर राखी सूं, गाण्यां में गाइए ना, रोण्यां में रोइए ना। चाला कर दिया तेरा भी। सब क्यां में हाथ घाल लेगी, सब क्यां में, ना कोई बात बणे तो इस तरह की चिंता रखे रहेगी। बहू तो मनीता भी सै, कदे कीड़ी ती खाई खुड़का कोनी, उसके के पीर कोनी? जब वा भी न्यू पीर कानी धकाण लागी, तो किस तरह घर बसैगा? अरे कुण किसके पीर कानी धकावै है? म्हारी छोरी बता, म्हारे तै के काम चला लिया उसने, हैं? एक आधी भी कोई लेण देण की कोई जरूरत पड़ जाती होगी, एकले नै कर लिया तो के बात होगी? अर घर में घर की इज्जत सै, धरया ढकया सौदा रहण दे। अगर जब घणा उघाड़ांगे तो खामखा घर की बात बाहर लिकड़ेंगी, चार जगह चर्चे होंगे। म्हारे तो सासू सुसरे न्यू कहवैं सैं। बस ठीक सै, कै दिन दब के रहोगे, न्यू तो बता दो। के दब के रहणा है? ठीक सै, थारी जै या ही बात सै ना, समझा के देख ल्यूंगी और कह ल्यूंगी, प्यार तै समझा दूंगी, बेटी की तरियां समझा दूंगी। मैं तो या ही कर सकूं स्याणा, मानणा ना मानणा तो उसका हाथ की बात सै, देख। अब ठीक बात सै, तेरा फर्ज सै उन ताईं समझाणा। अब बड्डे स्याणे का यो फर्ज होया करै। अब बाळक नै राह दिखा दो, भाई यो राह ठीक सै, यो गलत सै। इब चालणा तो बाळक नै खुद सै, अपणे पायां खड़े ही। ठीक सै। कि जाण की को थी। मन्नै तन्नै बेरा नी, पप्पू के पंचायत में जाणा सै, पहले लेट होण लाग रहा। इस पप्पू की पंचायत नै खा लिए थम तो। ठीक सै, घर कानी ध्यान ना देओ, कदे तो पप्पू की पंचायत आ जा सै, कदे बदलू की पंचायत आ जा सै। तू फालतू मत बोलिए, समझ गई? हाँ, मन्नै तो बोलणे कोनी दे। हाँ, बड्डे स्याणे का यो एक काम हो है, घर कुणबे के किते कोई रोळा झगड़ा हो, कोई राह सर की बात कह दे, बड्डे स्याणे का यो एक काम हो है। पंचायत, के रोळा हो गया अपणी घर की पंचायत में? ठीक सै। लाग जाएगी कचर, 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 कचर। जाण दे, बाहर हो सै। आगे के? इब तेरी नींद पूरी ना हुई। पूरा सुबह सुबह कुंड बजा है। के करया इब? एक्स्ट्रा ड्यूटी करो अर उनकी सुणो। वो कह्या करै ना, जब माणस चुप रहे ना, तो उसनै गावैं फालतू। तो तन्नै बेरा, नौकरियां में सारे यो है। अर वो बाबू कोनी कह्या करै कई बार, बोले, हाँ जी का ना, वो के कह्या करै? हाँ जी, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। हाँ, वही, वही, वही। तो समझ गया ना? तो फिर होंदी रहा करे ये तो, कि मैं इसी को ले, मैं चाल्या बना तो के मैं तो ना जी करया ये तो। के बात करे है? और मेरे तो रोज रोज की भड़क ना उठे, फालतू ड्यूटी करो और ऊपर तै उनकी सुणो। ये रोज रोज का काम झंझट मेरे बल का कोनी, मैं अपणा और कोई धंधा देख लूंगा। भाई हद होगी, तेरे तो नौकरी कोनी होंदी, ना तेरे तो खेती का होंदा, घर का काम क्यूकर चालेगा, बाबू करी जागा के सारी उम्र? अरे तो के जरूरी है खेती करणी, और धंधे सौ सैं, कर लूंगा अपणा। के करेगा? एक बार चल बता देगा, के करेगा? कोई खोल लूंगा परचून की दुकान, कम से कम मालिक तो कहवाऊंगा। गज में पैसे ले रहे कदा? 20,000 की नौकरी करे, इसमें ये ढूंढ का काम चाल है, सै कोई पल्ला? लोन ठुआ लेंगा, और टूम के काम आऊंगी तेरी। मेरी टूमां कानी देख जी, ये ले, यार बता दूं मैं। तू नू बता, घर नै सोना धरेड़ा के काम? यार, किते काम सिर आ जावे, तेरा बैंक में सेफ सै, टेंशन ना ले। सै सेफ, मन्नै बेरा है जीसा। अर एक भी टूम कानी लखाण की कोई जरूरत नहीं सै। अर ऊं भी मन्नै काढ की ना सारी पहला ही मात ही दे राखी है, तू ले लिए उस पे, तन्नै वाधी होएगी। अर मात देण की के जरूरत थी, मेरी गुट्ठी भी दे दी गल है। मन्नै सारी दे दी, मैं गल में एक भी कोनी पहर रही। ना, गल में क्या ना पहरे तू, मेरी सारी बात छोड़ तू। मेरा सर पाटण लग रहा भयंकर, नींद भी पूरी ना हो रही, तू तो फटकार के सोती है। घर का सारा काम करके जब लेटी थी मैं, समझ गया? आ देख स्याणा, ये दिमाग नै थोड़ा ठंडा रख लिया कर। क्या दोनों भाइयां का बेरा नी के देश तै न्यारा ही गुस्सा है। अरे तो के करे तो रे, आदमी का थोड़ा सबर होया करे, सबर का बांध टूट जाए ना, वो कह रहे शरीफ माणस जितना सिद्ध है ना, और बाद में बहुत खतरनाक होया करे वो। वाए तो मैं कहूँ हूँ, आदमी का सबर होना चाहिए। दूसरे के प्रति तो इतना समझाण लाग रहा, खुद का सबर है नहीं। मेरा सबर तो अगला तोड़ दिया, मैं के करूँ बता इब? तो थोड़ा बहुत आदमी नै 10-15 दिन की अगर ड्यूटी एक्स्ट्रा लग गए तो कर लेनी चाहिए, ठीक है। अगला फिर कम तै कम आठ भीड़ में तेरे भी तो काम आवै सै। एक आधी बै तू ड्यूटी कोन जांदा, तू भी तो अगले नै कह दे, भाई संभाल लियो रै, वो भी तो संभालै है। तो न्यू बता ना, एंट्री करना मेरा काम कोनी, मेरे भीतर का काम सै। वो सारा मेरे ऊपर थोप दिया कि इसकी एंट्री ना हुई, इसकी एंट्री ना हुई। सही बात है इसकी। चल, इब तो ये एंट्रियां का सांग ए बंद कर दिया, खत्म हो गया ना सारा। हाँ, हो गया, मैं तो करया काम। हाँ, तो चुपचाप ला ने खेत कानी हो लिया कर। खेत का मेरे तै ना हो, तन्नै बेरा है, धूप मेरी देही बळै है। ओहो, ई देही कै घाम लगा ले, कुत्ते भी ना खावैं इसनै, कदे स्याणा बण रह्या हो। अर बाबू नै बेरा पाटैगा ना, असल तो बाबू तै बताणी ए पड़ेगी मन्नै, कह द्यूं बाबू नौकरी छोड़ आया। मेरी बात सुण, उल्ला लगाण की जरूरत नहीं सै, मैं अपणा आप बता दूं मौका देख के। आई बात ध्यान में? अच्छा, तू तो बाबू नै 3 महीन्यां में बतावैगा, इतणै रे बाबू न्यू कह देगा, आ बेटी, यो क्यां तै कोन जांदा ड्यूटी पे, सूते क्यां तै कोन उठ्या? बहाने तो सारे मन्नै बणाणे पड़ेंगे ना, इस तै अच्छा तो मैं सच्चाई बता द्यूं। स्याणी, लुगाई का काम हो है मर्द के साथ चालणा, अर तू चालै है आडी। अर फिर देख लिए, मैं अपणे लिए पा गया ना, सोच लिए फिर के करूंगा। मैं हूँ सच्चाई के गैल, चाहे उसमें मेरा धणी हो अर चाहे माँ बाप है। अर के कह है, मैं फिर देखिए के करूंगा। चल, बता तू के करेगा, तू कर मेरा के करेगा। बाबू! मेरी बात सुण ले, रुक जाएगी के बाबू वाली। मैं कहण लग रहा, मौका देख अपणा बता दूंगा मैं। 2 दिन दूं, 2 दिन के भीतर भीतर बाबू तै या तो तू कहेगा, अर ना फिर सारी सच्चाई मैं बताऊंगी। तो माँ तै देख ले तू। मैं बात कर ली माँ तै एक बार। मैं न्यू कहूँ, हाँ, ये मैं बाबू तै डायरेक्ट कर लूंगी, कह दूं, बाबू टूम और मांगै है। ना, ना, ठीक है? टूम ना मांगू, न्यू कर, तू जाके कॉफी बणा ले, मैं किमे बात रखूंगा, बाबू तै आज बता दूंगा। जा। हाँ, बढ़िया है। हाँ। अर मेरी टूमां का धोळा खाणा चाहिए। आज तक कदे न्यू लेके दी है? अक ले स्याणी, एक तो कान के लेके आया हूँ, कदे एक चैन पतली सी वा लेके आया सूं। तो तन्नै दुआ दूं मैं नौलखा हार। जाके कॉफी बणा ल्या, मैं इधर लेटूं हूँ। रात मेरा तो लाके मेरा ऐसा जी कराया, कॉफी कोनी, तन्नै तो घोल के मटिया तेल अर वो प्या दूं। देख्या ही नहीं सा। माँ बाप ने ये संस्कार दिया था धणी का मेरी। ये हम पाणी तो लाग गया, ये दो कट्टे खाद के और लाग जाए ना तो ठीक हो जाए। फिर वो क्या आप तो लागेंगे, ल्याओगे जिबे तो गेरे जाएंगे। घर तै बाहर तो लिकड़ो कोनी, आप तो कट्टे आवो कोनी। अरे तो के सारी हाण मैं ले जाऊंगा? तो और कौन ले आओगा? अरे, के बात सै? 4-5 दिन हो गए, तू नौकरी पे क्यों ना जाता? उठे है तड़के, आंख मिसलता उठे, साबूदाना हांडे जा है, सांझ नै खा के फिर सो जाए, के चक्कर सै? बाबू, मैं नौकरी छोड़ दी। हैं? नौकरी छोड़ दी? हाँ। अरे, क्यां खातर छोड़ दी? किसे नै तो मिलै कोनी, अर जिसनै मिल रही सै, वे छोड़ के बैठ गे। माँ, किसे की जी हजूरी ना करी जा अपणा तै, सीधी बात सै देख। भाई, नौकरी खातर बाळक दिन रात एक करै सै, अर गोडे की सांदे रह जाए, फिर भी ना सै उनकी करम में। 12,000 की पातड़ी खातर है ना, मैं किसे के पैर पड़ण तै ना हांडू। ओहो। अरे ओ लैंडलॉर्ड, 12,000 हुए बड़े सै, एक बार खेत में कमा के देख, 12,000 रुपये क्यूकर आवै सै? खेत में ना 12,000 रुपये लाग के मरे सै। नहीं, खेत में जांदे इसका पसीना आवे। खाल समारण की कह दे तो कस्सी इस पर चाले ने, लावणी इस तो होवे ने। बताइए और के करेगा, सिर फोड़ कर खा। मैं न्यू कहूँ सूं, मैं ही पीछे के तले काम ना करूँ, मैं बनूंगा मालिक। ओहो। हाँ, बनेगा तू मालिक। और ये काम आवै सै, ना खेत का करणा, ना घर का करणा। पैसा जुगाड़ कर दे बाबू, 2-1 लाख का, 2-2.5 लाख का। 2 लाख रुपये? हाँ, इसा क्यों चौको हो? 2 करोड़ ना मांगे। कमाल सै, 2 लाख रुपये हमने बेचा तू ठा के ने, 2-2 लाख रुपये। समझा ने मेरा बाबू ने, परचूनी की दुकान करूंगा और सामान लेके आऊंगा। हाँ। भाई, के समझाऊं? बात तो ठीक है तो कैसे? इतनी बड़ी रकम कड़े तै ल्याऊं एकदम? बाबू तै केसीसी करवा दे चाहे, अर वो करवा चाहे, टूमां पै लोन दवा दे। के कह सै, टूम? टूम ना द्यूं बेटा, तारण खातर ना चढ़ाई थी मैं, बहुआं का गहणा सै, अर पहरेंगी तो सुथरी लागेंगी घर पे। अरे घर की टूम बेच के तू रोजगार चलाओगा? किस तरह की बात करण लाग रहा है? लोग हंसाई करवाओगा अर खोलेगा परचून की दुकान। इसतै अच्छा अपणा खेत में धंधा कर ले, मेरे गेला कर लिया कर। हाँ, गेला ले जाया कर, तै लावणी कर ले, अर यो खाल खोबा समार लेगा, सही सै। मैं बताऊं माँ, सीधी बात। बता। अपणा तै खेत का काम ना हो तो ना हो। ले। अरे और तू म्हारा सर फोड़ेगा जब, के करेगा न्यू बता। बाबू, दुनिया लोन लेवे है अर बिना बात की बात ना करया करें, ठीक सै? या हम के लोग सही हो जाएगी? अरे अपणा काम धंधा खातर, अपणा रोजगार बढ़ाण खातर लोन लेवां हां। अरे तो हमने कदे आज तक जिंदगी भर कोई लोन लिया ना, सारी उम्र हो गई कमा कमा के, हाड काले कर लिए। तो न्यू कर ले तो उसके ऊपर, केसीसी के ऊपर लोन दवा दे तो मन्ने जमीन के ऊपर। ये भाई। क्या है, कमी रह रही है और पूरी कर दी। तो माँ, कित जुआ ना खेलूं मैं, ठीक सै? अच्छा ठीक सै, देखूंगा भाई बात करके नै, कोई सूत बैठेगा तो। बात के करनी है? जमीन का कागज करवाणा ही और के करवाणा, बस बैंक में जाके जमा करवाणा ही। अरे तो मन्नै कदे जिंदगी में ना लिया इसा सौदा। तो आज लेके देख ले। हाँ, मैं बात करके देखूंगा। इतने एक काम कर, हाँ। वो गेहूं में दो कट्टे खाद के मार आ जाके नै, ठा ले इतने, मैं देख के आऊंगा, बात करके आऊंगा उड़ै। मन्नै तो नींद आवै। ले। हाँ, इतने नींद आवै सै, काम की कहते है। खेत की ना कहो, खाली उन्नै कह दे, अमित नै कह दे, उनको यार, सुन बबलू नै साथ लिया जागो। अरे दोनों बखेरे, मन्नै कोनी बेरा कितना कट्टा मारना कि मैं सारा खेत में एक जगह कुड्डो कर आऊंगा मैं। बेरा ना के खा के जम रख्या सै, के मैं करण धरण का नहीं, कोई एक धंधा बता ले, उससे मैं टाल। ठीक सै, मन्नै सोण दे दो घड़ी। अमित नै कह दो घड़ी। खामखा राजी होगी जान, अब छोरी होगी, न्याल होगी। छोरी क्यों ना होगी, बेटा के अगले घर की करते हैं। राम तेरा चैन था। ना तन्नै सर पर चढ़ा रख्या है यो। ठीक सै। भी जा करे, अब बुढ़ापा का सहारा होवे, सहारा कोनी, ये तो जम हो रहे सै जमा, छाती फूक सौदा हो रहा सै। छाती फूक सौदा हो रहा है। और चढ़ा ले सर पे, और बैठा लिया कर धोरै। जब तक बोला फलाणी बहू भी ठीक सै, छोरा भी ठीक सै, उन्हें देख लो। अरे ये हरकत देख। बहुआं की भी सुणो, थारी भी सुणो, मैं तो गली का गींड होगी, कित जाऊं मैं, ठिकाणा तो मन्नै कोनी। अरे मैं तो जा सूं, मेरे खामखा मेरे दिमाग नै खाण लाग रही। मैं तो बाहर चले जागा, मैं किसकै जाके बड़ूं? हाँ, मन्नै कोनी जगह तो। हाँ, तो अपनी रामायण गाए जा, मेरे गैल मत लग। बता, नया कोट सै। मनीषा ए, ए मनीषा। हाँ मम्मी जी। हाय, मम्मी जी तो ठीक सै, यो के सै? आज तो सिर में दर्द हो रहा सै, बेरा ना के हो गया। मनीषा ए, ए मनीषा। हाँ मम्मी जी। एक कप चाह की बणा दे, बहुत भयंकर आला सिर में दर्द हो रहा सै। अरे एक बात और बता, यो तेरा पीर कोनी, सांसरा सै जो तू न्यू खड़ी सै। मम्मी, बात सुन ध्यान तै। ध्यान तै। अगर ये तमने मतलब इन चीजों से, दुपट्टे से या किसी भी प्रकार की प्रॉब्लम है ना, तो तमने गाम वाली बहू लेकर आनी थी, ठीक है, जो आड़े आड़े ती घूंघट रखे। तो मेरे से ना फालतू फंड की बकवास करने की जरूरत नहीं है, पढ़ी लिखी बहू नहीं लानी थी तमने घर में। अच्छा, बहू तो बड़नी भी सै, वा के गूठा टेक सै, वा तो पढ़ी लिखी सै। तो मैं क्या करूं? होगी, पर मेरे से ज्यादा नहीं है ना। बेरा ए कोन था, कितनी पढ़ गई तू इसी? आप लोगों की तो जुबान सिल रखी है ना, इतना तो पढ़ रखी हूँ। ठीक सै, म्हारी तो तन्नै आंदी सील स्याल दी थी, एक बार नू और सुण ले। ये पैसे देण आला कोसा तुक की बात सै? तेरे पैसे तै कै दिन काम चलावै तेरे पीर में? मम्मी, एक बात बताओ, अगर आपका बेटा आप लोगों का कर रहा है, तो मैं भी तो अपने घर की बड़ी बेटी हूँ, मेरा भी फर्ज बना है ना अपने माँ बाप का कुछ करने का। वाह बेटी, जब म्हारै होंदी, न्यू कहा करै, बेटी के घर का पाणी भी ना पिया करै। रुपये तो खर्चण की बहुत दूर की बात सै, जो 100 बरतै है, तो उसनै 200 देणे चाहिए। यही तो है ना फर्क पढ़े लिखे और अनपढ़ लोगों में। अच्छा, फिर हम तो माणस ए कोन थे, और जो इतनी पीढ़ी गई, वै भी तो खत्म ही सै फिर है। ज्ञान लेवै तो कोई तेरे तै सीखै, ना तो टाले कर दे। मम्मी देखो, मैं फालतू फंड में ना आपके मुंह नहीं लगना चाहती, और मैं कुछ बोल दूं आपको, ये भी अच्छी बात नहीं होगी, ठीक है? तो बेटर है आप अपनी औकात में रह के बात करें। ओहो, औकात तै सिखाओगी, हमने तो बेरा ही कोनी औकात का। म्हारे के सासू थी, ना म्हारा सुसरा था, ना म्हारा सासू थी, ना देवर जेठ थे, ना हमने बोलण का ज्ञान था, ना ओढ़ण पहरण का ज्ञान था। आप मुझे ये बताओ, आपने चाय पीनी थी या मेरे साथ खूंड बजाना था? चाय तो पीणी थी, फिर तेरा यो देख के ना बाणा, इसको पछतावा आ रहा सै मन्नै। घर में तेरा सुसरा भी सै और तेरा जेठ भी सै। तो बात ऐसी है मम्मी, मैं तो ऐसे ही रहूंगी, ठीक है? आप लोगों को मेरे साथ ऐसे ही एडजस्ट करना पड़ेगा, ठीक है? मैं नहीं रहने वाली आप लोगों के यहाँ पे ऐसे घूंघट वूंघट करके, और ज्यादा बोलोगे ना तो ये भी उतार के रख दूंगी। और हाँ, मेरे बस की नहीं आपके लिए चाय वाय बनाना, बना लो खुद उठ के, ना तो कह दो अपनी लाडली बहू ने। बेटी, मन्नै तो तेरे तै आस भी कोनी, अब तू मन्नै चाह प्या देगी। तो फिर क्यों फालतू में गला फाड़ रहे थे? तेरे ऊपर गया जे है, थोड़ा गला ही पाड़ना रह जा सो, किमे ना बचता। बस यही आता है आप लोगों को। तो बहू का यो काम करो। हाँ, बढ़िया। यो के सुणन लाग रहा हूँ? क्या हो पापा? मैं तो न्यू सोचूं था, इतनी संस्कारी बहू सै, अपने माँ बाप की इतनी इज्जत रखे, फालतू बोले कोना, तू तो अपनी सासू तै इसी तरह लाग रही है जोर जोर तै। के मतलब सै यो? पापा जी, अब ये फालतू में उल्टा सीधा बोलेंगे तो मुझे सुनाना पड़ेगा इनको। क्यों सुनाना पड़ेगा? कि तेरी माँ कोनी या? अरे माँ है तो माँ की तरह रहे ना। तो माँ की तरह रहे तो बालकां की तरह रखेगी, इसने सुनाना पड़ेगा। उल्टा सीधा के बोलगी, मैंने के कही थी, अक गल में पल्ला बेटी नहीं होया करे, सिर पै होया करे। अक मैं तो न्यू ए रहूंगी, किसे नै प्रॉब्लम है, बैठ जाओ। क्यों खड़े खड़े? बहू के संस्कार जो हैं, वो बहू के संस्कारां की तरियां राख, यो कोई मतलब नहीं होता। ये तो चोखा मन्नै अपनी आंख्यां देख ली। ना, ना। ना तो ये तो के बेरा के किस तरियां की बात कर दे, कान भर दे। ना जीजी, या बात मेरे समझ में नहीं आई। ना बेटा देख, मन्नै तेरे लक्षण ठीक लागे कोनी, और आगे तेरी मर्जी। मैं तो तेरी मेर लिया करता, या किमे भी कह देती, मैं हमेशा तेरी सपोर्ट में बोलता। तू आज इसनै कहण लाग रही है। देखिए पापा, हर बंदे की लिमिट होती है सहन करने की, और इन लोगों ने मेरी सहन शक्ति को कर दिया है खत्म, और अब मुझे बोलना पड़ेगा इनके सामने, ठीक है? और मैं परेशान आ चुकी हूँ बिल्कुल। बोड़िया, बहुत सुन ली है तेरी, ठीक सै, इब आगे एक लफ्ज भी मत बोलिए, जा चुपचाप भीतर अपना काम कर ले। लागी टा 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 करण। अरे तू क्यों माथा लाग्या करे इसके? तेरे तो 20 बार समझा ली। अरे तो घर में आदमी सै तो काम की तो बताइए जागी। मन्ने कौन से फाळे रोप दिए इसमें? चाय की तो कही थी। तेरे पे कोनी बनती। अच्छा, दो दो बहू आ री सैं, चा फिर भी मैं ए बनाऊंगी। अच्छा, यो बिटोरा ए रखेगी? दो दो बहू आ री सैं, चा तन्ने कोई सी बना के देगी, रोटी तन्ने कोई सी बना के देगी। इसमें टोरे की कौन सी बात सै? जब बाहर तै कोई लुगाई आ जा, अक न्यू कह देंगे, हाँ या अनीता, दो बहू आ री सै, अर चा फिर भी तैं करके पीवै सै, शर्म की बात सै। न्यू ब्याहे जां सैं के बेटे, न्यू ब्याहे जां सैं अक बुढ़ापे में सुख बणे, बैठ के दो घड़ी राम के नाम लेवे, अर चा पाणी खाट पे मिल जावे। फिर ना, वा तो दिखा ए कोनी इसते तो। अर मन्ने तो उम्मीद भी छोड़ दी, अक या मन्ने करके दे देगी बुढ़ापे में। छोड़ दी ना? छोड़ दी बस, बोले अब किसे दिन और बढ़िया भी छुटवा लेगी, मुंह लागेगी तो खामखा। म्हारा यो टाइम ना सै बहुआं के कति मुंह लागते हांडण। अपने जिसा मिले सै ना, उसा अपना गुजारा कर ले। बहू तो बड्डी भी सै, आज तै कमरे में तै न्यू बोलदी कोनी सुणी सै, अक बैठी सै, अक उठ रही सै वा। या ए न्यारी चांद का टुकड़ा उतरी सै के आड़ै? अरे तो तन्ने समाज सुधार का ठेका ले रख्या सै के? बड्डी टूक देवे तो बड्डी धोरै खा ले। तो या के कोई बिगानी सै? सै तो अपणे बेटे की बहू, कही तो जागी। अरे इब नी कहांगे तो कद कहांगे? आज तो ये आंगण में फिरे सै, तड़कै या गलियारे में भी लिकड़ेगी। तो किसने भद्दा होगा, नाम किसका खराब होगा? थारा। आज लोगां की पंचायत में जा सै ना, तड़कै लोग तेरी पंचायत में आवैंगे। तो ये बोड़िया नै चाला ही पाट दिया। कदे भी शामी ना बोल्या तू। आज मुंह खोले, चिंता की बात है। बाबू, के बात? क्यों टेंशन में बैठे? अरे, के टेंशन में बैठे? तू बोड़िया नै समझा नहीं सकता? के बात होगी बाबू? आज वो मेरे शामी बोल गई, मतलब उसकी इतनी हिम्मत होगी, माँ बाप की कोई इज्जत नहीं उसकी। बाबू, या तो उन्ने माड़ी करी, इतनी बार समझा ली पर उसकै समझ में कोनी आवे। मैं न्यू सोच्या अक माँ तै बता दूं, माँ ए समझा देगी। भाई, के तो उसनै कंट्रोल कर ले, ठीक सै ना, मन्ने उसकै घरां बताणी पड़ेगी। अर मैं उसकै घरां शिकायत करूंगा, ये अच्छी बात ना सै। बाबू, आज नहीं तो कल करनी पड़ेगी शिकायत तो। बाबू, मैं तो धर ए देता, पर पड़ते बेरा के बोली? न्यू बोली, अक सारा कुणबा भीतर पां मारैगा थाने के, मेरी तो बोलती ए बंद होगी। भाई, बीरबानी का दिमाग होया करे भूंड के सा। उसनै कितना ही दूर भजा ले, वो उल्टा उल्टा आया करे। ठीक सै, ये मारा पीटी अर ऐंठा पट्टी तै काम ना चाले। समझाए तो बात बण्या करे, जितना समझावैगा उतनी पार पड़ेगी। अर थाणे थूणे की के धमकी दे सै वा? ये थाणे तहसील अर ये सब तेरा बाबू इन्ने मरे सै। मैं एक काम करूँ हूँ, उनके घरक्यां तै एक बार बात कर लूँ, मानेंगे तो ठीक सै, ना अगला राह देखां। ना ठीक सै बाबू, एक बार उनके घरक्यां नै बुला ले, ना तू जा आ। हाँ, मैं जा आऊँ। और जब तक आमी सामी नहीं बैठोगे ना, इतना बात बणे ही कोन्या। ठीक सै। ठीक है बाबू, मैं कर लूँ मैं काम। हाँ, जा निपटा ले, मैं भी एक बार सपाड़ कानी जा आऊँ। ये सारा दिन है ना, दिमाग खराब रहता है। एक तो इनके घर में काम इतना है और ऊपर से इनके बच्चे भी टह टह रखते हैं। बात सुन रे, हेलो, तू मेरे सामी तो होया करदी, मेरे माँ बापू के भी सामी होण लग गई। क्या बदतमीजी है ये? बदतमीजी? अर मेरे माँ बापू गेला तू बैसम बैस हो रही थी, वा बदतमीजी कोन्या? पहली बात तो ये, मैंने लास्ट टाइम भी समझाया था, मेरे साथ हाथापाई करने की कोशिश मत करना। अरे तू उनके गेल्यां करेगी, तन्ने नुए छोड़ देंगे फिर? अच्छा, तुम लोग करो तो ठीक और मैं करूँ तो गलत? हाँ तो तू माँ बाबू के स्यामी होगी के? अरे छोटे बड़े की थोड़ी बहुत तो शर्म होया करे, तन्ने वा भी तार के धर दी। उनने खुद तरवाई सै, ठीक है? उल्टा सूधा बोल बोल के, कभी मेरे माँ बाप के बारे में कहते हैं, कभी मेरे भाई के बारे में कहते हैं, कभी मेरे पल्लू के ऊपर बोलते हैं। हर वक्त टै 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 टै। परेशान आ गई हूँ तुम लोगों से मैं। हाँ तो परेशान हो रही है ना, तो अपने घर आ रह, आड़े रहने की कोई जरूरत ना है, ठीक है? ठीक है, ठीक है, चली जाऊंगी, आधा प्रॉपर्टी में हिस्सा लूंगी। हाँ, तेरी या स्कीम होगी ना प्रॉपर्टी आली, और छोड़ के जाना चाहो ना, सो बजा, और प्रॉपर्टी में तो एक हिस्सा भी ना मिलेगा। मैं तुम्हारे ऊपर केस करूंगी, ठीक है, और प्रॉपर्टी तो मैं लेके रहूंगी। अरे देख लेना। तेरी गंदी राजनीति थी ना, या मैं शुरू तै ही समझता लाग रहा हूँ। मेरी कोई गंदी राजनीति नहीं है, ठीक है? स्यामी, कहण तो लाग रही तू, इस बाद और के करेगी? अरे तुम लोग मेरे को परेशान कर रहे हो। के परेशान? मैं तेरा लठ मार दिया, के कर दिया? फालतू में तेरी माँ बह बह करती रहती है हर वक्त। हाँ, मेरी माँ की तो बह बह लागी, तू 24 घंटे अपनी माँ गेल्यां लागी रह, कोनी दिखी तन्ने? पाल रखी हूँ जब उनने मैं। पाल रखी हूँ, हम भी म्हारे माँ बाप ने पाल रखे हैं, ठीक है? नू तू सर पर चढ़ेगी, फालतू ना है। तो मैं कर रही हूँ ना इनका भी, मैंने मना किया है? दिख ला जा तू सब। एक तरीका होता है बोलने का, इनके पास कोई सेंस नहीं है, अनपढ़ गवार हो तुम लोग सारे। बात सुन, हम अनपढ़ गवार है, ठीक है, जा आज के बाद मेरे माँ बाप ती कुछ कह दी ना, मेरे तै बुरा ना जानिए फिर। क्या कर लोगे, क्या कर लोगे? मैं आप बता दूंगा, के कर लूंगा, के नहीं कर लूंगा। जा, जा, चला जा यहाँ से, बेफजूल में दिमाग की दही कर रहा है। पागल कर देंगे ये तो मुझे। अब है ना, ऐसे तो काम नहीं चलेगा, अब तो ना रहूं मैं इनके घर में। इब इनने मैं सबक सिखा के रहूंगी। के करा है, छोटी छोटी बातां पै नू घर छोड़ के नहीं जाया करते। हम आपने बीच में पड़ने की जरूरत नहीं है, ठीक है? क्यों? हाँ, मैं अपने आप देख लूंगी इब इनने। मेरी बात सुन एक मिनट, किसने देखेगी और के देखेगी? ये मेरे ऊपर हाथापाई कर रहे हैं, ठीक है, और मैं नहीं बर्दाश्त करूंगी ये सब। तो गलती तेरी भी तो है किते न किते। अरे माँ बाबू के स्यामी मैं आज तक कोनी बोली हूँ, कै साल हो गए, तू उनके स्यामी क्यों बोल रहा है? तो वे भी तो बदतमीजी कर रहे हैं ना मेरे साथ। अरे वो बुढ़ा बुढ़ी है, के बदतमीजी करेंगे वो? नहीं, मैं नहीं बर्दाश्त करूंगी भाई, ठीक है, मेरे बस की बात नहीं है इनके साथ रहना। मेरी बात सुन, नू वाए बात है, तड़ाफड़ी में किमे आनी जानी कोनी, खामखा क्यों ढूंढ का नाश करे है? अर घरां जाके बैठ जाएगी, वो एक की दो और लगेगी, फिर और ज्यादा मुश्किल होवेगी, आणा फिर भी इतना। आपकी इन्हीं मीठी मीठी बातों में आ रखे हैं परिवार वाले, देख लिया मैंने क्या टोटका करवा रखा है। ये तभी तो मेरी मेर नहीं लेते, आपकी बातों में आ रहे हैं, देख लिया मैंने ये सब। अरे मेरी बात सुन, मीठी मीठी बात ना तो मैं करया करती, रही टूणे टोटक्यां की, तो तू कर ले। कौन से टूणे टोटके? हमने नहीं आते ये सब करने। मेरी बात सुन, सारा जबान का खावै सै, नू कह्या करे, या तो जबान गधा चढ़ा दे और या ही घोड़ा चढ़ा दे, वो काम तेरे गैल हो रहा सै। अरे तू कम तै कम महारानी, काम तो तेरे बस का सै नहीं, तू घर में आराम तै तो रह लिया करे। अच्छा, मैं काम ही नहीं करती, इसका मतलब? सारा दिन तो लगी रहती हूँ तुम्हारे कामों में। हाँ। एक तुम्हारी भैंसों का ना करो, उसी में काम नहीं होता। भैंसां का कोनी, खेती का भी सै और भी घणा ही सै। मैं नहीं करूंगी भैया, मैंने पहले ही खोल कर रखी थी, मेरे बस का नहीं है तुम्हारी भैंसों का गोबर उठाना। तेरे तो बस का भैंसां का गोबर भी ठाणा कोनी, घर का काम करना भी कोनी। अरे तेरे तै तो तेरा धणी ए कोनी संभाला जांदा। मुझे ना परेशान करो आप, ठीक है? देख, मेरी बात सुन। आप अपने काम से काम रखो। अरे सुन तो ले। मेरे को नहीं सुननी, छोड़ो इसको। देख उड़ै माँ बाबू के सोचेंगे? सोचने दो, मुझे कोई मतलब नहीं है किसी से। अब मैं इनको कोर्ट में ही देखूंगी। ले भाई, अच्छा फोन भी आड़े छोड़ के गई, ये भी कोर्ट में देखेगी। हद होवै है क्या इस चीज की, एक सेकंड में सब किमे करके तड़ाफड़ी। अमित, अमित। हाँ भाभी। हाँ भाभी, क्या हो गया? हाँ भाभी के, वा गुस्सा में लिकड़ी है, देख पर्स भी छोड़ गई और यो आड़ा फोन भी छोड़ गई। जाण दे ना, आप चक्कर काट के आ जाएगी, कित जा थी या? तेरा दिमाग खराब है के? नू तो बता दे, वो उड़ै जाके बैठेगी, तन्नै सुथरी ढाल बेरा, उसके माँ बाप ए कोनी बसण देंदे, और जे इतनी सी भी कमी पागी तो पूरा परिवार खत्म हो जाएगा अपना। भाभी। समझा? कोर्ट कचेड़ियां के चक्कर काट काट के ना, अब तू ना वो करे, बेइज्जती करवावे, जा तू उसनै रोक, जा। खा लिया भाई खून। के तो माँ नै कहूँ। दिमाग खराब। मनीषा, कित जा रही तू? दूर रह, हाथ लगाने की जरूरत ना है मेरे। क्यों, कित जाओगी? कहीं भी जाऊं, पर तुम्हारे साथ नहीं रहूंगी अब। अच्छा, उड़ै जाए तेरे पैर पड़ जाएगी? हाँ, पड़ जाएगी। मान जा। और बार बार नहीं समझाऊंगा मैं, तेरे ते पहला भी कही थी। मन्ने भी कही थी थारे ते, लिमिट में रह लो, पर तुमने अपनी लिमिट क्रॉस कर दी। अच्छा, हमने कर दी? हाँ। और तू कर रही है, यो सही है के? मैं सही कर रही हूँ, ठीक है। मैं न्यू कहूँ, मान जा। तेरे पे जो होता है ना, तू वो कर ले। न्यू कोनी मानना तू, हैं? न्यू कोनी मानना? तन्ने वो खुआ देगा के? कित जाओगी तू? हिम्मत कैसे होगी आपकी मेरे पे हाथ ठाण की? जब प्यार तै ना समझी ना, तो हाथ ठाणा पड़ा मन्ने। अब तुम्हें इसकी सजा मिलेगी, देख लेना। ये सजा दुआओगी तू, इब भी कोनी माननी। मैंने कहा ना, मेरा हाथ मत लगाओ। मैं न्यू कहूँ, तेरी आड़े तै पार ना पड़ी, उड़े जाके कितनी पार गेर लेगी तू? पड़ जाएगी मेरी पार। कड़े तै गेर लेगी? तू अपने आप गेर लूंगी मैं। ना, तू के सोचा है, कोर्ट कचहरी में घिसड़वा देगी? हाँ। अच्छी ढाला जाणै तू मन्ने, दूणी रगड़वा दूंगा उड़े, समझ गई? और तू भी जाणै है मन्ने, ठीक है, कम मैं भी ना हूँ। भर लेगी कोर्टां की फीस? भर लूंगी। तेरे घर का खर्चा तो मेरे तै चलाण लाग रही है तू, हैं? शर्म आवै तन्ने? घर नै मर ले, आड़े गाल में तमाशा ना दिखावे। तमाशा तू दिखा रहा है, मैं जा रही थी ना चुपचाप। भेजू तन्ने, चल। मेरे ना हाथ पकड़ायो। सरक। छोड़ मन्ने। छोड़ दूंगा, छोड़ दूंगा। सरक। बैठ जा उरे नै यो। मैं के करके दिखाऊंगी। मनीता, के हो रहा है बेटी यो? ए बोड़िया, के रासा है? बाबू। के रोला मचा रखा था यो? किमे कोनी, अमित नै कह दिया होगा उस तै मनीषा तै, अर वा ठा के झोला आपके घरां चली गई। ऊपर तै धमकी और दे के गई है, अक सारे नै देख के छोड़ूंगी, कोर्ट कचेड़ियां में घसीटूंगी। ओहो। तीसरे दिन की कहानी मचा दिया तू। क्या मैं देख के आऊं? बाबू। के देख के आओगा? रहने दो थम तो। अमित गया सै, गली का तो काम सै, ना उसकै न्यू शर्म, अक सुसरा लागे है, के बोलना है, के ना। देखो, कै तो वो लेके आ जाएगा, और ना तो फिर देखी जाएगी। ये तो कहेगी, सुन लूंगा, कम तै कम यू कलेश हाँ। बाहर तो ना लिकड़ेगा। गाल में सुन लोगे, तड़के लोग के कहेंगे? बाबू, थामे नै तो बीच में बोल बोल के ना, बोल बोल के वा सिर पर धर ली। ना शुरुए में जब वो धरे था, दो चार उसकै टेक दे ना, तो आज ना। बोली बोली कोनी चाले रे। बहू का नहीं मारया करे सै, बहू करदे करदे सिर के ऊपर बिठा ली। इब वो भुआसा बन गई जमा पूरी। ए तो मैं तो राड़ नै डिगामता डिगामता आऊं था इतना ही। बता मैं के गलत कहूं था? बाबू, न्यू राड़ डग्या ना करे है, दोनी सर के ऊपर आया करे। वो बेरा तो कोनी इसने। कर रहे होंगे। थम बैठ जाओ एक बार, आ जाऊंगी, बैठो इतने। बैठ जा, के न्यू ना देखा सै? बुला के ले एक बार। हाँ, बुला के ले आना, वो उड़े बैठे सै। ले ले, भीतर ना। बाबू बैठा है भीतर ना। चलो, बोलो। कर ले। मैं बनाऊंगा तन्ने। मर ले। आज तो बाहर। वहां से दिखाई तू बाहर, बाहर। के सै यो? के है ना? न्यू कोनी मानना यार। के करके आया तू? बाबू, आज जो करया ना, आज के बाद या घर तै पां टेक ले तो मन्ने कह दिए। तो आधो तो नहीं ठा सै। हाँ ते भाभी, यो काम तो पहला करण का था। अरे ओ बेवकूफ, न्यू हाथ ठा करे बालकां पे। बाबू, यो हाथ उठ गया तो घर की इज्जत घर में ही रहेगी ना। आज रोड पे दिखा रखा था इन्ने तमाशा। तमाशा दिखा रखा था। अरे बोड़िया, तन्ने भी चाले पाड़ दिए। न्यू बैग ठा के चाल्या करे घर तै? एक बात, कोई बात थी तो बतावे। न्यू बता मनीषा, क्या चीज की कमी है? सासू ससुरे किमे कहते हो, धणी किमे कहता हो, तो जांदी अच्छी लागे। और घरां किस किस की पार पड़ गई है, हैं? बावली, चुप हो। अरे तमाशा ना दिखाओ, रोके। ना बेटी, या ज्यादा पढ़ी लिखी सै, तो या अपने उसमें कोनी चाले ना, ना इस पर गोबर पड़े, ना इस पर घर के काम होवे। दो चार नौकर और ल्यांदी सेती। समझाना तो दूर रह गई, ना उलाहने और दे दे। जिसे बोल बोल ये तो कर लिया। कालजे में खटके सै। कालजे में खटके सै। कोई बात ना, डट जाओ, थम क्यों आपस में लागे झगड़ा? इन्हें काम खातर ले रखी, या काउंटर पे ना बैठे, समझ गई? चुप रह रे। या म्हारे पे बैठ गई थी, मंडली मार के। आप समझा लूंगा माँ। हाँ, समझा। आए, तो कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए थी, ठा के बैग चाल पड़ी। अरे कोई कुणबा सै, घर सै, किसे तै बतानी चाहिए। देखी कोर्टां में धमकी दिवाण आली बात करण लाग रही। बाबू कोई ना, और देख तन्ने एक चीज बताऊं, पढ़ा लिखा होना जरूरी कोनी, अनपढ़ भी संस्कार दिखाया करे हैं, समझ गई? अच्छी बात है, तू पढ़ रही है, लिख ली, उन्ने अच्छी जगह पर यूज करे ना। इस एटीट्यूड में बेबे किम्मे कोनी धरया, बड़े बड़े का चढ़ गया था। समझ गई? अरे बाबू, हाँ। मेरी भाभी भी तो सारा काम करे है, या एक आधा ढंग का कर ले काम। भाई खेत खात का ना हो तो घर का तो करवा सके है। दीदी, माफ कर दो मन्ने, मन्ने आपकी बात ना मानी। और पापा, आपसे भी माफी मांगती हूँ मैं। और पापा, आप मुझे माफ कर दो। आज के बाद कोई गलती ना करूं, जैसे आप रखोगे आपके हिसाब से रहूंगी। हाँ, ठीक सै बेटा, कोई बात ना, ठीक सै। न्यू कहा करैं, तड़के का भूल्या सांझ नै उल्टा आ जा, तो उसनै भूल्या ना कहा करते। बावली, बाबू बेटियां तै भी फालतू मानै है आपां नै, और जै आप ही न्यू करण लाग गे तो फिर इनका के? आप ठीक कहो दीदी। क्या चीज की कमी है घर में? खाण पीण नै ना मिलता हो और किमे कोई तेरी सुणता ना हो। माँ, इब या सुधर गई है। ठीक सै भाई, सुधर गई तो अपणा बसा लेगी। कोई ना, गलती सब तै हो जाया करे। चल, अरे भीतर चल। रो के ना दिखावे, चाय पाणी बणा ल्याऊं खतरे। हाँ, डट जा, मैं बना दूंगी। ये सामान भी ले जा, ठा ले जा अपणा। बैग नै भीतर नै पटक ले। न्यू नहीं ठाया करते, बेवकूफ। चल। माँ, बैठ जा, बाबू, बैठ जा। तेरी गलत हरकत थी। बाबू, या गलत नहीं करता ना। सही था यो काम। कुड़े कुड़े आगी ना। अरे ये शहर आली है ना, इनकी बुद्धि भ्रष्ट हो है, कम घणी पढ़ लिख ली। भाई, थारे जो कर समझ में आवै ना, वो ढाल कर लिया करो, पर इस घर में कलेश मत रखा करो बस।